न रचिती रीति रवे और हरचीती तत्काल। जय हो। बलि चावता बैकुंठ में जाने पटा दिया पताल। जय हो। केवे न रचिती रीति रेवे हरिचीती तत्काल। बलि तो चावता तो बैकुंठ में, जाने पटा दिया पताल। देखो गंगा माता रो भजन है कि गंगा माता की किन प्रकार तो देखो उत्पत्ति हुई, कुण गंगा माता ने लाया, ई भजन रे मायने हगळो लिख्योड़ो है। तो केवे बीलड़ा गांव रे मायने हुया बलि राजा। बलि राजा के पिता को नाम हो बिलोचंद राजा। बिलोचंद राजा के 10 राणियां ही, तो नौ राणियां तो है जकी राजा के लारे सती होगी। और एक राणी के पेट के मायने बच्चो हो, बा राणी सती नी हुई, बी के लड़को जन्म्यो जिको नाम दिरायो बलि राजा। तो बलि राजा के गुरु महाराज शुक्राचार्य जी महाराज बलि ने भयभीत करियो, रे बलि, देख, ओ थारे बीलाड़ा को राज तो है, अगर तू चावे ने तो तने राज है जको मैं बैकुंठ को दिराई दूं। बलि राजा बोले, गुरुदेव, बैकुंठ को राज दिराजो जर तो के बोई। देखो, आ कुर्सियां की राड़ है जकी आज कोनी, ठेठ हूं चालती आई है। चालती आई है, देवी देवता ही कुर्सी वास्ते लड़ता। जय हो। जण गुरु महाराज कहे रे बलि, इयां बैकुंठ को राज मिले कोनी। जय हो। तो के गुरुदेव कियां मिले? के बैकुंठ रा राज रे वास्ते थने 100 यज्ञ करना पड़े। हाँ, बलि राजा बोले, गुरुदेव, आप तो यज्ञ कराबाळा, मैं यज्ञ करबाळा, कोई बात कोनी, यज्ञ तो कर ल्यां कियो। तो केवे बलि राजा 99 यज्ञ कर लिया। 99 यज्ञ कर लिया। अठीनूं इंद्र भगवान की कुर्सी है जिकी धूजबा लागी। इंद्र भगवान दौड़्या दौड़्या भगवान विष्णु कने जार के, भगवान, म्हारो राज जावे। भगवान विष्णु बोले, थारो राज जावे कठे भाई, थारे तो आडी में भीत है बैठी हो। क्यों भगवान, बलि राजा है जका 99 यज्ञ तो कर लिया, और एक यज्ञ अगर संपूर्ण होगो तो म्हारो राज 1 लाख जाई। हाँ, अरे कोनी। भगवान विष्णु बोले कि देख बलि राजा आपके गुरु महाराज का खेबा में अगर चालेला तो बापड़ा म्हारूं कीं कार्य लागेली कोनी। और अगर थोड़ा घणा ही चुकलगा तो थारो राज मैं 1 लाख जाबा दूं कोनी। अठीनूं बलि राजा यज्ञ री तैयारियां करे। अठीनूं भगवान है जका 52 आंगल को रूप बणाय और देखो बीलाड़ा गांव रे मायने कई तो आर अलख जगावे और कई बातां। आ 52 रूपी ए धरा नारायणी, यज्ञ बलि के आ गए माँ, यज्ञ बलि के आ गए। तीन पावरा वचन भुला के ब्रह्म लोक में वास करे। तीन वचन मांग के ब्रह्म लोक में मान करे। ब्रह्म लोक में ब्रह्मा जी ने प्रभु के चरण पखार लिए माँ, प्रभु के चरण पखार लिए। गंगा माता की, पाप निवारण हो जाई। एक कथा सुनो गंगा माता की, ओ पाप निवारण हो जाई। जम्बू दीप है, आर्यवंश है, भरत खंड भारत माई माँ, भरत खंड भारत माई। कथा सुनो गंगा माता की, पाप निवारण हो जाई। बोलो गंगा मात की, विष्णु भगवान की। 52 रूप धरा नारायण यज्ञ बलि के आ गए। तीन पांव का वचन भुला के वे ब्रह्मलोक में वास करे। ब्रह्मलोक में ब्रह्मा जी ने प्रभु के चरण पखार लिए। वाह। विष्णु चरण से निकली है गंगा, ब्रह्म कमंडल निवास करे। देवां के आ देव सरिता, देवां के मन भा गई। कथा सुनो गंगा माता की, पाप निवारण हो जाए। अठीनो बलि राजा यज्ञ रे मायने बैठा, अहिजा दे रिया। अठीनो भगवान है जका 52 आंगल को रूप बनाई और जिण टेम आवे तो आगे बलि के है जका द्वारपाल ऊबा। भगवान बा द्वारपाल ने बोले रे, ए केंका टेंट टेंट लाग्योड़ा, काई अड़ंगो है? कियो म्हाके राजा साहब है जका यज्ञ करे यज्ञ। अरे कोरो यज्ञ करे, कोई भूखा प्यासा ब्राह्मणां ने भोजन प्रसादी जिमावे? कियो महाराज, भंडारो चालू है, कूद कूद र जीमो। तो के जिमावे कुण है? तो जिमावे तो म्हाके राजा साहब ही है। तो के भाई राजा साहब आवे रे बे कीं जीमण को केवे तो म्हे जीमां। अब ये द्वारपाल जाई और राजा बलि ने के सा, एक महाराज आया है, छोटा सीक रे बे थाने बुलावो भेज्यो है। बलि राजा यज्ञ रे मायने उठ जाबा लाग्या। गुरु महाराज शुक्राचार्य कियो रे बलि, जावे किदे? के महाराज, म्हारे द्वारे जका अतिथि आया है, यानी संत आया है, और संतां रो म्हे आव आदर नी करां तो ये यज्ञ है जका सफल हुवे कोनी। तो अश्व यज्ञ रो काई मतलब हुवे? अश्व यज्ञ रे मायने कोई भी संत महापुरुष, कोई ब्राह्मण इच्छा अनुसार कोई दान पुण्य मांग लेवे और वो दान पूरो हुवे, तो ही वो यज्ञ जको सफल हुवे, नीतर वो अधूरो ही रे। जणे गुरु महाराज कहे रे बलि, मैं तने श्राप देऊं। के महाराज, काल देता भली आज ही दो, म्हे तो जावां। अब अठीनो बलि आया और महाराज ने दंडोत प्रणाम करिया। जण भगवान बोले रे दंडोत प्रणाम मामलो कोनी चाले, कोई भोजन प्रसाद की व्यवस्था है? के महाराज, अठे भोजन की काई कमी है, चालो भंडारो है जको चालू है, आप कूद कूद र जीमो। जण भगवान केवे यूं कोनी जीमूं, के तो पहली मैं दान रे मायने कोई वस्तु मांगूं, फिर बाद में भोजन प्रसाद जीमूं। बलि राजा बोले भगवान ने के भगवान, जिण टेम महाराज ने केवे महाराज, दान है जका तो बाद में ही मांग लीजे, पहली भोजन प्रसाद तो जीमजो। कियो नी भाई, लारला साधु तो है जका पछे लेवे दान पुण्य, म्हे जो पहली लेवां। तो बी टेम बलि राजा है जका मन में विचार करे, महाराज तो कांई कद के, अब पहली कह दिया। जण कियो महाराज, कोई बात कोनी, थांकी इच्छा होगी तो पहली मांगजो, पर मांगो जरा पहली सोच विचार मांगजो, क्योंकि म्हारे गुरु महाराज को कियोड़ो है कि बलि कोई ने थोड़ो दान नी देणो है। अठे मांगो तो दान है जको भरपूर मांगो। जण भगवान बोले, दान तो मैं मारे मर्जी आई ज्यूं मांगूं, पर तू पेला सकळप कर। बलि राजा कियो, अतो कांई बेम आवे? कियो नी भाई, देख कागज कार्रवाई तो पूरी करणी पड़ी। करणी पड़े, पर वाड़े तू नटी जावे। हाँ। जण कियो, सकळप तो अठे कोनी करूं, मैं मेल के मायने करूं। तो भगवान ने तो मेल में ले जावणा। अब भगवान और बलि मेल के मायने जाबा लागा, जर शुक्राचार्य जी महाराज है जका भगवान ने ओळख लिया। बलि ने झोलिये एक जार कियो, रे बलि, ये छोटा सी महाराज दिखे है, जका ने तू कहे कि हामळ तो नी भर दिए? कियो महाराज, भर तो दी। कियो रे, हाल तो टेम है, कियो नट जा। कियो महाराज, नट तो कियां जाऊं, मैं जबान करी। कियो रे, नट जा कियो। बलि राजा नी माने, जरे शुक्राचार्य जी महाराज है जका बलि राजा ने हमजावे, रे बलि। ओ बलि राजा, ए मत देवो दान जमी कोई। मत देवो दान जमीं को जी। भगत और भगवान की जय हो। अरे बलि राजा मत देवो थे दान जमीं को। जमीं को। तू अने पेछाण्या कोनी। आगे है कुण? एई जाई हिरणाकुश ने छळियो जणाड़े सिंह बणगा ए बनिका। जय हो। एई जाई हरीश ने छळिया जण नीर भराया बंगी का। अरे बलि राजा मत देवो थे दान जमीं का। जमीं का। देख, तने ठा कोनी है। एई जाई रावण ने छळिया जण साथ लिया अंजनी का। हाँ, बालाजी महाराज ने। आ क्यों एकला मामलो पार कोनी पड़्यो ने, जण बठे बॉडीगार्ड बणाया हनुमान जी महाराज ने। वाह। तू तो जाणे बामण भूखो र ओ है रूप हरि को। हरि को रे बलि राजा मत देवो थे दान जमीं को। इतने भगवान को राम जारो लिया। ल्यार के ले बलि सकळप कर। गुरु महाराज मन में विचार करे, जे बलि सकळप कर लियो तो ऊंधो झिल जाए। अब गुरु महाराज कांई कर्यो, ऊबकड़ी के मायने है जको मींडका को रूप बणायो और कूद परार भी राम जारा में छलांग लगाई दी। तो वे तो भगवान मन के मायने विचार करियो रे, देखो गुरु महाराज चेला के वास्ते पाणी के मायने पड़गा। पर क्या करे भाई, अब जका चेला ही डफोळ हुए जका वो गुरु महाराज कांई करे। अब जब राम जारा की जो पाइप ही बीके हाचा चिप पर बैठगा, पाणी को टोपो अबादे कोनी, हाथ रे मायने पाणी नी आवे जिते सकळप हुवे कोनी। जण भगवान ने ठा पड़गी, गुरु महाराज कार्रवाई तो कर तो दी। बलि ने बोले, रे बलि, ई नलकी रे मायने भाईड़ा कोई नील हील कोई कचरो जमगो, जको इने है जको कोई गोचो चला। हाँ, तो केवे बीरे मायने गोचो चलायो, शुक्राचार्य जी महाराज की एक आंख फूट गई। शुक्राचार्य जी मन में विचार कर्यो रे, एक बाजार तो बंद होगो और एक रियो है, जे आगा नी हो तो दूजोड़ो ही बंद होवेलो। पांच बगड़िया हिरक्या, ज्यों ही बी पाइप रे मायने पाणी आयो और हाथ रे मायने वो पाणी आयो और सकळप होगो। जण बलि है जका कियो, महाराज हमें मांगो। जण भगवान कियो, भाई मारे ज्यादा कीं कोनी चाहीजे, मने तो तीन पांवडा आ धरती हाँ चावे। जण बलि राजा कियो, महाराज थे तो मांगता मांगता मेहंदी मांगी दीठो। तीन पांवडा जमीन के खातर कता तो सकळप कराया और कता कराया। थाने इतो कांई बेम आयो, मैं तीन पांवडा वास्ते नट जातो कीं। के देख भाई, कानून कार्रवाई कागज तो पूरा करणा पड़े कीं। हाँ। ता जण कियो, आ चौफेर जकी, पहली एक बात बताओ के पांवडा थे देवो, कोई मोट्यार को दिराओ? के भाई पांवडा तो मैं ही देऊं। के महाराज, हम तो थे 2.5 फुट का तो हो और थांका पांवडा कता को बाळा है। कोई चंगा मोट्यार को पांवडा दिरावो तो 10-15 फुट तो जमीन कवर करे। भगवान बोले, भाई मने ज्यादा की जरूरत कोनी, मैं तो तीन पांवडा में माज जाऊं और एक छोटी सी झोपड़ी बणाऊं, मायने शंकर भगवान की मैं पोथी बांचूं, बाग बगीचा लगाऊं। अरे महाराज, तीन पांवडा में? के बस मारे घणी। अरे महाराज, ज्यादा मांग लो। के नहीं, मारे तो तीन ही पांवडा चाहिए। जण बलि राजा कियो, महाराज देखो, चौफेर जणू दीखे ना, नजर पड़े ना, आपणी आपणे है, आप चोखी लागे जी साइड हूँ पांवडा देवो। जण के भगवान है जका आया जण तो छोटा रूप में आया रे, पांवडा देवा लाग्या ने, जण भगवान आपको विराट रूप बणायो। विराट रूप बणायो जण के एक पांवडा में तो पृथ्वी ने पूरी ने नाप ली। दूजोड़ा पांवडा में देवलोक ने नाप लियो। जण के भगवान बठे देवलोक के मायने वो पग पसारियो ने, जर ब्रह्मा जी है जका भगवान विष्णु का चरण पखारिया, चरणा के मायने आ गंगा माता की उत्पत्ति हुई। गंगा माता की उत्पत्ति हुई, जर गंगा माता है जकी ब्रह्मा जी ने बोले, कियो भगवान, थे मारी उत्पत्ति तो कर ली, पर अब मने कोई स्थान देवो, क्योंकि पृथ्वी पर जाऊं तो मैं पृथ्वी ने ढिसमिस कर दूं, अतो मारो बेव है। जणे के ब्रह्मा जी है जका आपकी कमंडल के मायने गंगा माता ने निवास दीनो। जणे केवे बी टेम गंगा माता को नाम निकलियो सरिता। देवां के आ देव सरिता, देवां के मन भा गई। कथा सुणो गंगा माता की, पाप निवारण हो जाए। जणे एक पांवडा में पृथ्वी नाप ली, दूजोड़ा में देवलोक नाप ली और तीसरोड़ो पांवडो भगवान भरियो ने वो अधर को अधर ही रेगो। जणे कियो बली, वो तो दो पांवडा में मामलो सलटगो पूरो, और तीसरोड़ो पांवडो कठे मेलूं? जणे बली कियो भगवान, और तो कठे मेलो, म्हारी देही पर मेलो, आ ई कुंवारी री है कियो। जणे केवे भगवान है जका बलि की देही माथे पग रखे, बलि ने जको ठेठ पताळां में पुगा दे। पताळां के मायने पुगार भगवान पाछा पग ने खांचबा लाग्या ने, जणे बलि राजा है जका बी पग के हाचा लूमगा। जणे भगवान बोले, रे बलि, तने तो कुर्सी चाहिए भाई बैकुंठ की, नी तो तने पताळ की कुर्सी दे दी, अब तो पग ने तो छोड़बा लागो। कियो नी भगवान, बठे बैकुंठां के मायने मैं रहतो तो थांका दर्शन मैं पातो, थांऊं हथायां करता। अठे मने तो पताळां में मेल दिया, म्हां कने तो भगवान कदी आवो कोनी। अर ई वास्ते मैं थाने भी कोनी जाबा द्यूं। भगवान ने 4 महीना तक पकड़ियोड़ा राख्या। 4 महीना तक पकड़ियोड़ा राख्या तो लक्ष्मी जी है जका नारद जी ने बूझना करी जी, 4-4 महीना होगा, भगवान का कोई अता पता ही कोनी, कोई किडनैप कर दियो, को मामलो कांई बणियो है कियो? हाँ, बंद देख्या की। नारद जी कियो, भगवान तो बठे पताळां में, तो आवे क्यों कोनी? कियो आबो बांके हाथ की बात कोनी। कियो क्यों? कियो बठे बलि राजा है ना, जका भगवान ने पकड़ियो बैठा। जणे केवे लक्ष्मी जी है जका राखी डोरा को साक बणायो और जाय और बलि राजा के धरमेला कर्या, राखी बांधी। केवे उण दिनूं आ रक्षाबंधन चाली। जार राखी बांधी जरे भाई को फर्ज हुवे कियो बेन मांग। कियो मांगूं कांई, 4-4 महीना होगा थारा बेन्याई ने पकड़ियो बैठो। हाँ, जीजाजी ने छोड़ो। जणे कियो बेन छोड़तो तो कोनी, पर बचनां में आयगो। छोड़ना पड़ियो। हाँ। जणे कियो बेन, साल के मायने 12 महीना वे, जीजाजी ने है जको 8 महीना छोड़ूं, बाकी 4 महीना तो म्हारे कने भगवान ने आणो पड़े। जणे आपां केवां ना भाई देवता सोयगा, देवता सोए कोनी, देवता है जका बठे बलि राजा के द्वारे जावे, जरा आपां केवां भाई अब तो देवता सोयगा, अब तो ब्याव शादी कोई मुहूर्त होवे ही कोनी, है ना? जणे भगवान बठूं है जका बलि राजा कनूं आई और बलि की माँ ने केवे, मैया, तू कुछ मांगणो है तो मांग ले। जणे बलि की माँ बोले, बलि हुई मैं जली नहीं बिलोचंद के संग, मेरे पुत्र ऐसा जन्मा हरि ने मंडाया हाथ। बलि की माँ बोली, थारे कनूं कांई मांगूं? म्हारी कोख पर मने नाज है कि म्हारी कोख हूँ ऐसो लड़को जन्म्यो, जको भगवान ने मंगतो बणनो पड़्यो। जणे कवि लोग लिखे कि नर चींती रीती रेवे, हरि चींती तत्काल। बलि तो चावतो बैकुंठ में, जाने पठा दिया पाताल। केवे आदमी सोचे जकी कणी पूरी कोनी हुवे, जब भगवान सोचे तो बा ई पूरी हुवे। के भगवान की रजामंदी बिना तो ओ तरवर को पंतो है ने, ओ भी नहीं हले। आपां तो घणी सोचां, हूँ तो ओ कर जूं, हूँ तो ओ कर जूं, पण करबो हाथ की बात कोनी। तो देखो, बी टेम तो है जका भगवान विष्णु है जका इंद्र भगवान को राज ठाणे ठाणे राख दियो। पछे देखो, इंद्र भगवान का राज वास्ते कुण कोशिश करे? राजा सागर। जय हो। सम्राट राजा हुआ। राजा सागर के दो राणियां ही, बड़ी राणी को केसरी नाम हो, छोटी को नाम सुमति हो। जय हो। भृगु मुनि जी की एक सपतक सेवा चाकरी करे, मुनि प्रसन्न हो। राजा ने बोली, राजा, मैं थारी भक्ति माथे प्रसन्न हूँ और कीं वरदान मांगणो चाहो तो मांग लो। जणे राजा है जका दोई राणियां ने बोले, बार तो मुनि प्रसन्न है और कीं मांगणो चाहो तो मांग लो। जणे बा बडोड़ी राणी देखो संतां कनूं कांई मांगे। आ बड़ी राणी आ केसरी जी, ए मुनख ने शीश निवाय रही। बड़ी रानी केसरी जी, मुनख ने शीश निवाय रही। एक पुत्री री आशा पूरो। एक पुत्र री आशा पूरो। और कछु नहीं भाई रा। एक पुत्र री ए आशा जी पूरो, और कछु नहीं भाई रा। वाह भाई ढोलक मार। ले वरदान रानी आ गई जी, रंग मेला में आ गई। ले वरदान रानी आ गई जी, रंग मेला में आ गई। आ कथा सुणो गंगा माता री। ओ कथा सुणो गंगा माता री। पाप निवारण हो जाई। ए जी। गंगा मात की, भगतोर भगवान की। बड़ी राणी केसरी मुनि कन शीश झुका रही, एक पुत्र की आस पूर दो और कछु नहीं भावे। बड़ी राणी जिके संतां ने अरदास करी, संतां, मने पुत्र फल चाहिए और वो भी एक। संत बोले, तथास्तु, हो जाए। तो केवे बड़ी राणी, बीके लड़को जन्मे जिको नाम दिरावे अश्वजस। तो केवे वो लड़को दिन बढ़तो रात बढ़े हुए होशियार। जता भी गांव रे मायने टाबर रेवे नैना नैना पोटा पोटा ले जाए और कने सरयू नदी बेवे और एक एक ने पकड़ पकड़ भी सरयू नदी के माय नाख। जणे नगरी का है जका हगळा दुखी हुगा। एक दिन हगळा नगरी का भेळा हुई राजा ने जार फरियाद करी, राजा, ओ थारो पूत नगरी को बणगो भूत। इनका के जो जो चरे झूठ। ए राजा, ओ थारे वास्ते तो पूत है, पर नगरी के वास्ते वो जीवतो जागतो एक भूत है। सगळा नगरी का टाबरां ने वो ले जा ले जा नदी के मायने टेक दिया। राजा ने क्रोध आयो के भाई लड़का ने देश निकालो दे दियो। तो के बड़ो लड़को बीने देश निकालो दे दियो। अब आ छोटकी राणी की बारी आई तो केवे जकी बा छोटकी राणी सुमति राणी पूर्वला जन्म रे मायने बीने पूर्वलो जन्म है जको याद हो। पूर्वला जन्म रे मायने एक स्यालणी का रूप में ही राजा सागर एक स्याल हा, कर्म संजोग री बात है। एक बार कोई छोटी सी लड़की मिले और बीको पालन पोषण करे, ब्याव करे, जैसो कन्यादान होवे तो जैसो कन्यादान करे। तो केवे बाने आगलो जन्म है जको मानुष को मिले। देखो, आ कर्मा के अनुसार तो आ देही बणे और कर्मा के अनुसार आपणे सुख दुख मिले। आ आपां देखां कताक उम्र के मायने कोई भलो कदे काम कोन करियो। फिर भी आपां केवां ने भाई, ओ उम्र में भलो तो कोई काम कोन करियो, पण भाईड़ा, वो तो उम्र में करी तो मौज ही, फिर गियो ही होरो। तो पिछला जन्म की कोई कमाई करियोड़ी संचित। और कदाक ने आपां देखां रे भाई, क्यों रे, वो तो कुत्ता ने कोनी गाळ काढी, पण उम्र में बैठा हो, दुख भेजा पायो। तो कर्मां के अनुसार आपणी देही बणे और कर्मां के अनुसार ही सुख दुख मिले। बाकी कोई के करणो हाथ नहीं है कि भाई सुख कर दियो, मैं दुख कर दियो। जय हो। तो पिछलो जन्म है जको याद हो, जण बा राणी मन में विचार कर्यो, आपां एक लड़की परणाबा हूं आपां ने तो पुण्य मिल्यो, आपां पिछला जन्म के मायने जिनावर हा, भगवान आपां ने मानुष की देही दी, और बा भी साधारण देही कोनी, राजघराणा के मायने राजपाट है जको दीनो। जण मन में विचार कर, एक लड़की परणाबा हूं आपां ने मानुष की देही मिलगी, राजपाट मिलगो, तो संतां कने आपां इतनी लड़कियां मांगां और बाकी ब्याव शादी करां तो आपां ने तो कांई ठा कांई मिले। अब बात बा आगे टोड़ी आगी, नर जीती तो रीति रेवे, भगवान की जो मर्जी हुवे जियां ही हुवे। मांगणो तो चावे के संतां, मांगणो तो चावे के मने 60,000 पुत्रियां चाहिए। मुंडा हूं निकळ गो, क्यो संतां मने 60,000 पुत्र चाहिए। संत क्यो तथास्तु, हो जाए। तो केवे बी दूजोड़ी राणी के नवे महीने एक मांस को पिंड जलमे, मांस को पिंड जलमे जिके कोई नख नी, कोई चख नी, कोई हाथ नी, कोई पग नी, मिनख को कोई आकार नी, जियां बाबा जी की तूंबी हुवे ने, उसी प्रकार एक मांस को पिंड जलमे। राणी देख कर घबरा गई, मन में विचार करे, आपां संतां कनूं है जका लड़का मांग्या, ओ आपणे इयान को कांई जलम्यो है। राणी ने क्रोध आयो, बी मांस आळा पिंड ने पकड़ बगायो, बगायो, वो भींत हूं टकरायो और वो पिंड फूटते ही है जको मायने 60,000 जीव मायने कीड़ा नाई खलबला। उण टेम बठे संत जका प्रगट हुया, राणी ने बोले, राणी, एक तो तू 60,000 जीवां की हत्या करबा मांग्या, के वास्ते मांग्या? बी टेम राणी है जकी घबरा गई और संतां ने कहे, संतां, नी उबाळो जियान को काम तो मैं कर दियो, और अब तो कोई वो गाडो सुधरबा वाळी आप गेलो बताओ। क्यो राणी, इयां नी सुधरे, 60,000 कोरा घड़ा मंगा, एक एक बीज बी घड़ा रे मायने राळ। तो केवे 60,000 कोरा घड़ा मंगाया, एक एक जीव है जका बी घड़ा रे मायने राळिया, और जियां ईंडा फोड़ बिच्चा कियां निकळे है, केवे 60,000 बे मटकियां फोड़ एक साथ ही निकलिया। अब देखो 60-60 हजार पुत्र हो जावे तो कुण तो बांका नामण करावे और कुण बांका जलवा बुझावे और कुण बांका नाम कढावे और बेग जी कुण बाने धंधे लगावे। क्यों कि वे तो 60,000 जाबरिया में कोनी पोसावे, धंधे लगावे कुण? नरेगा कोनी चालती। अब देखो नरा हुवे जका उत्पात फेरू करिया करे। अब एक गांव के मायने इतनी अनीति करे, इतनी दादागिरी करे, बेता आदमी की चोटियां पाड़ दे। राजा सागर मन के मायने विचार करे के तो एक ही टींगर कोनी हो, और टींगर हुया तो पार ही कोनी। रोजीना नित का राड़ियां जावे, अन कीर की तो धंधे लगावां। जण राजा है जका सागर हुक्म दियो, रे भाई, थे जको रोजीनो को एक कुओ खोदो और म्हाने नित नयो पाणी पिलाओ। तो केवे वे रोजीना को एक कुओ खोदे, वे तो 60,000 अपन काई टेम लागे, वे तो झटके ही खोद देता। रोजीना को पाणी पिलावे, रोजीना एक नित कुओ खोदे, जण धरती माता कुरळाय उठ गई। जाय भगवान विष्णु ने बोले, भगवान, ओ काई काम कर्यो? के काई? तो राजा सागर के इता कोई पुत्र देबा का? के भाई दे दियो तो थारे काई तकलीफ है? के तकलीफ आ है कि म्हारे छाती के रोजीना में छेकला करे। और हाल तो ठीक ही है, पण बे जियां चालणियां ना बेचका बेचका कर दिए, इधर भगवान मैं के पर डब्बा। के भाई मैं तो देबा का सिरिया, तू जाणे है बे पुत्र जाणे। तो ही भगवान मैं काई करूं के थारे तो गोदी में रोजीना बैठा रेवे, थारूं तो उपाय नी हुवे तो मैं तो काई करां। एक दिन रो समाजोग ज्यूं ही बे कुओ खोदे, खोदता खोदता है जका हागे नरा नीचा गी परा, धरती माता है जकी पाणी ने खांच लेगी नीची। पसीनो होगो बेग जी, बगदरियां भीज गई, पण फेर भी पाणी नी आयो। एक जणो इयां बैठो ही, इयां ऊंचन देख क्यो रे, अरे आपां आज तक अत्ता ऊंडा तो कदे ही कोनी गिया। अर जे बार धरती मिल जावे जरा आपणो काई है रे। धरती माता मन में विचार कियो, मैं कद की सोचे को कियां पाप काटूं। धरती माता है जकी भूकंप को झटको दियो, जको केवे बे 30,000 तो है जका है जियां का जियां ही मांयने ही रहेगा। और बे बारे जका कोवणिया खांचा ने बीड़िया पीवा जका रहेगा। 30 और रहेगा। अब देखो 30,000 बठे गेले लागा तो 30,000 लारे घणी बटा लेण हुए। जणे नारद जी है जका राजा सागर ने भयभीत करियो के राजा, ओ थांके अयोध्या को राज तो है। और थे तो राजा इयान का हो, बैकुंठ को राज करो ना, जियान का सा राजा हो। के वो कियां भाई? के बी वास्ते 100 यज्ञ करना पड़े। तो के राजा सागर है जका ई 99 यज्ञ कर लिया। जण इंद्र भगवान मन में विचार कर, बी टेम तो भगवान बातड़ी राख दी, पर अब यूं कुण टक्कर करे, हैं? तो केवे अश्व यज्ञ होतो, जण अश्व यज्ञ रे मायने एक घोड़ो सिणगार छोड़ता और बी घोड़ा की बलि देता। जण देखो 100वां यज्ञ रे वास्ते घोड़ो सिणगारे और देखो कवि लोग है जका काई लिखे। काई कहे सा? आ सूर्यवंशी ए राजा सागर ने अश्व यज्ञ पूजन कीना ये माँ, अश्व यज्ञ पूजन कीना। आ 60,000 भोज राजा के देशों में धक्का दीना। अरे 60,000 भोज राजा के ओ देशों में डंका दीना। सागर भोज सूती नींद में इंद्र ने असवे चीना ये माँ, इंद्र ने असवे चीना। कपिल मुनि के आश्रम में जाकर घोड़ा बाण गवन कीना। अरे कपिल मुनि के आश्रम में जाके घोड़ा बाण गमन कीना। खोजत खोजत पूगी फौजां, खोजत खोजत पूगी फौजां, मुनि ने त्राप दिया ताई माँ, मुनि ने त्राप दिया ताई। कथा सुणो गंगा माता की, पाप निवार हो जाई। एक कथा सुणो गंगा माता की, पाप निवारण हो जाई। देवां के आ देव सरिता, देवां के मन भा गई ये माँ, देवों के मन भा गई। कथा सुणो गंगा माता की, पाप निवारण हो जाई जी। बोलो गंगा मात की, विष्णु भगवान की। सूर्यवंश राजा सागर ने अश्व यज्ञ पूजन कीना। 60,000 फौज राजा के देशों में डंका दीना। कियो 60,000 तो म्हारे घर की फौज है और ब्याई सगाणी रे जकी बाहर लगे गयो। हाँ। जणे केवे सागर फौज सूती नींद में, इंद्र ने असवे छीना, कपिल मुनि के आश्रम जाकर घोड़ा वाहन गवन कीना। खोजत खोजत पूगी फौजा, मुनि ने श्राप दिया ताई। कथा सुणो गंगा माता की, पाप निवारण हो जाए। अब वो घोड़ो सिणगारियोड़ो है ना, देखो राजा सागर की फौज तो काई है, सोयगी। ये बारे सोया न जियां निर्भय सोयगी। इंद्र भगवान है जको वो जको घोड़ो सिणगारियोड़ो ने बिने ले जार कपिल मुनि जी को आश्रम बीके मायने जाय बांध दियो। मन के मायने विचार करियो भाई, आऊं मुकाबलो करे कुण? हैं? भाई कोई किराया की फौज तो है कोनी, तो घर की फौज है। अठे संतां कन आए ने, संत मती ट्रीटमेंट कर दिए। अब दिन उग्यो और केवे कांदड़ा फड़फड़ार उठ्या, तो आगे वो घोड़ो गायब। राजा सागर ने जार कियो सा, आपणो जको वो घोड़ो अश्व यज्ञ आळो, वो तो घोड़ो तो है जको गायब हुगो। अरे इयां कियां गायब हुगो? 99 यज्ञ करियोड़ा है, घोड़ो तो लादणो जरूरी है, नीतर ए 99 यज्ञ जका धूल में जाता रह गयो। आ तो अंतिम बाजी है गयो। हमारे लाज्यो कोनी। राजा कियो भाई चारूं मेर फिर जाओ, बाकी घोड़ो तो ल्याणो है। अबे फिरता फिरता पूरी पृथ्वी पर हमाल दियो, फिर भी नी लाग्यो। कपिल मुनि के आश्रम कोलायत रे मायने जावे, आगे घोड़ो तो है जको बंध्यो और आगे घोड़ो तो है जको बंध्यो और महाराज है जका तपस्या में बैठा। महाराज तपस्या के मायने बैठा, जार बठे है जका बे देख्यो घोड़ा ने, जर कियो देखो महाराज का लक्षण देखो, महाराज का लक्षण देखो, रात्यों तो है जका छोरियां करता फिरे है, और बाहर देखो भगवान को ध्यान लगा मेला, लोगों ने कता बावळा बनावे। जय हो। आपां तो घोड़ो तो है जो बठे हमारा बाबा जी पकड़ जाए हो। अरे। अब बे जार है जका ज्यों ही बठे ललकारिया है बांने, तो बे तो ध्यान के मायने बैठा, समाधि चढ़े बैठा, कानड़ा के मायने मकड़ियां जाला घाल मेला, चारूं मेर शरीर के उदेवळ लाग मेली। जणे कियो, ए महाराज ये कोन जागे? कियो जणे कियो, महाराज के थोड़ो करंट देवो। कियो, करंट काई देवां? कियो, कोई चोटी पकड़ो, कोई मूछे पकड़ो, कोई दाढ़ी पकड़ो। अरे महाराज जागे काई कोनी? कि बाहर जाग जाएगी। तो बे तो हाथों नराई महाराज के चारूं मेर और कोई चोटी पकड़ी और कोई दाढ़ी पकड़ी और कोई मूछे पकड़ी और महाराज ने ताणिया। जियां बिल्ली ऊंदरा ने ताणे ने, जियां चारूं मेर हो महाराज ने ताणिया और महाराज को वो ध्यान भंग हुयो ने, ध्यान भंग हुयो, महाराज ने ऐसो क्रोध आयो, आंख्यां के मायनो अग्नि प्रवेश हुई, जियां महाराज जणे देखियो ने, जणी बळगा जियां कोई पूळा बळे ने, ऊबाई बळगा। डायरेक्ट बानी होगी, कोयला कोनी या, बळर भस्म होगा। जर केवे 30,000 तो है जका धरती माता ले बैठी, और 30,000 बठे ऋषि का श्राप है जका बळर बानी होगी। अठीनो राजा सागर मन में विचार करे, 2-4 दिन होगा, टाबरिया आया ही कोनी, खोजा खोजा गया। आगे जार कपिल मुनि जी ने जान बूझना करे, महाराज म्हारे ने टाबरिया आया ना? के भाई आया तो, तो गया कन्ने? के वांकी तो बानी होगी। अरे महाराज, इयां कियां बानी होगी? के राजा जियां थे हताई करो ना, जियां थारा टाबर कोन करी। के कासा आड़ूपणो करियो और म्हारो ध्यान भंग करियो, म्हारो तो क्रोध तो काबू में हुयो कोनी, बे बळ जळ बानी हुगा। जणे राजा मन के मायने विचार करियो, बात भाई आगे ठोड़ आगी, राजा जोगी अग्नि जल जाकी उल्टी रीत, डरता रीझो परशुराम थोड़ी पाले प्रीत। प्रीत। जल जोगी यमराज अग्नि से अलबत डरना, भूल चूक महाराज भरोसा कदे नहीं करना। राजा मन में विचार करे, 30,000 की बानी कर दी। जय हो। तो आपां तो कतीक देर रह जांगी। वाह। भाई, आपणी चिकारी काई, आपां आड़ूपणो कराई क्यों? जय हो। जणे राजा बोले, महाराज, उबाळा काम तो हुगा, पर ए अधोगति के मायने गियोड़ा है, आंकी गति कोनी हुई, ए भटकता फिरे। ई वास्ते महाराज कोई उपाय बताओ जो आंकी गति हो जावे, मोक्ष हो जावे। मोक्ष हो जावे। तो के राजा, यो मोक्ष कोनो के तो के स्वर्ग लोक के मायने गंगा माता है और बिने भक्ति के जरिए राजी कर अठे पृथ्वी पर लियावे तो थांका थारा बेटा की है जकी मोक्ष हो जावे। तो केवे क्या करे, खोटो पीस्यो और खोटी औलाद अंत में आडी आया करे। अब हाजर तो टाबर घणा या 60,000 आपणे गेल लाग्या जरे, एक रात लागा, बाई तो गो। जणे के वो बड़ो बेटो हो ना जको अश्वजस, वो देश निकालो दियोड़ो, वो तो जीवतो हो। केवे बिने वापिस बुलावे, बिने राजपाट संभळावे और खुद भक्ति के मायने बैठे, तो के राजा सागर भक्ति करता करता आपको शरीर गाळ लेवे, फिर भी गंगा माता नी आवे। जणे कवि लोग है जका लिखे, देखो, अश्वजस के लड़को जलमे। अश्वजस के ए अश्व मन है, हेत तपे गंगा मन में ये माँ, हेत तपे गंगा मन में। नृप दलीप भूप भागीरथ, भगति भेष धरे तन में। नृप दलीप भूप भागीरथ, भगति भेष धरे तन में। ब्रह्मा विष्णु मनाय भागीरथ, शिव पूजन में लाग रह्यो ये माँ, शिव पूजन में लाग रह्यो। स्वर्ग लोक से चली सुरसरी, रोष भई अपने तन में। स्वर्ग लोक से चली सुरसरी, रोष भई अपने तन में। शिव जी ले जटा में रमाई, जटा शंकर के लाई माँ, जटा शंकर के लाई। कथा सुणो गंगा माता की, पाप निवार हो जाई। ओ कथा सुणो गंगा माता की, पाप निवार हो जाई। देवां के या देव सरिता, देवां के मन भा गई माँ, देवां के मन भा गई। कथा सुणो गंगा माता की, पाप निवार हो जाई। बोलो गंगा मात की। जय हो। विष्णु भगवान की। जय हो। अश्वजस के अश्व मन है, हेत तपे गंगा मन में। नृप दलीप भूप भागीरथ, भगति भेष धरे तन में। ब्रह्मा विष्णु मनाई भागीरथ, शिव पूजन में लाग रह्यो। स्वर्ग लोक से चली सुरसरी, रोष भई अपने तन में। शिव जी ले जटा में रमाई, जणाड़े जटा शंकरी कहलाई। तो केवे अश्वजस के लड़को जन्मे जिको नाम दिरावे अश्वमन। बे आपका लड़का ने राजपाट संभला, बे भक्ति में बैठे तो केवे बे भक्ति करता करता आपको शरीर गाळ देवे, फिर भी गंगा माता नी आ। तो केवे अश्वमन के एक लड़को जन्मे जिको नाम दिरावे दलीप राजा। बे आपका लड़का ने राजपाट संभलावे, बे भक्ति में बैठे तो केवे बे भक्ति करता करता आपको शरीर गाळ लेवे, फिर भी गंगा माता नी आ। दलीप राजा के लड़को जन्मे जिको नाम दिरावे भागीरथ। तो केवे बे आपका लड़का ने राजपाट संभला और बे भगवान की भक्ति में बैठे, तो केवे बे भक्ति करता करता आपको शरीर गाळ देवे, फिर भी गंगा माता नी आवे। केवे चार पीढ़ियां तो ये गंगा माता ने ल्याबा के खातर अपना शरीर है जको पूरो गाळ दियो, फिर भी गंगा माता नी आई। पांचवी पीढ़ी के मायने भागीरथ हुवे, जद के ब्रह्मा विष्णु मनाई भागीरथ शिव पूजन में लाग गई। भागीरथ है जका ऐसी भगवान की कठोर तपस्या करे। ब्रह्मा जी है जका प्रसन्न होय भागीरथ ने दर्शन दे। के रे भगत, तू इतनी कठोर तपस्या करे, बोल थारी काई इच्छा है? मांग ले। भागीरथ के भगवान, मारे बडेरा अधोगति के मायने गियोड़ा है और मैं बाकी मोक्ष कराणो चाहूं। स्वर्ग लोक में आप कन गंगा माता है, बी पृथ्वी लोक पर भेजो और मारे बडेरा की गति कराओ। जण गंगा माता है जकी ब्रह्मा जी के कमंडल में बोली, क्यों रे भागीरथ, तू तो पृथ्वी लोक पर जाबो चावे, पर मारो बेव तो तेज हैगा, पृथ्वी सहन नहीं कर सके। अगर मने कोई डाब वालो है ना, कोई शक्तिमान, तो मैं जरूर आ जाऊं। जण भागीरथ जका भगवान ने बोले, भगवान, ई पृथ्वी पर भाई कुण तो गंगा ने डाब वालो है, कुण नहीं डाब वालो, आप तो की छानो कोनी। ब्रह्मा जी के भाई, ई पृथ्वी पर है शंकर डोकरा ने तू राजी कर ले और वो हामळ भर ले, तो जरूर डाब सके, बाकी लारला के बस की बात। जण केवे भागीरथ है जका शंकर भगवान की तपस्या करे तो शंकर भगवान तो काई भोलो भंडारी है, झटके राजी हो जावे। राजी होर कियो रे भगत मांग। जण भागीरथ कियो, भगवान मैं मांगण वास्ते कोनी आया, मैं तो थाने कोई अबखाई भुलाण वास्ते आया। बोल काई इच्छा है? कि मारे बडेरा अधोगति के मायने गियोड़ा है, स्वर्ग लोक को गंगा माता आवे, गंगा माता को तो बेव तेज है, कोई डबे कोनी, ई वास्ते भगवान थाऊं अरदास है, थोड़ी गंगा माता ने डाबो। शंकर भगवान कियो रे गंगा ने तो घमंड है? कियो बिल्कुल। कियो जण एक काम कर, मारे तो खासा दिन होगा आपके सिनान सपाटा करिया नहीं। मारे तो आ जटा है जकी खासा रेत हूं भरीज गी जो। कियो एक काम कर, कियो गंगा ने जार ऑर्डर दे दे, कियो आ जा। हाँ, जण केवे स्वर्ग लोक से चली सुरसरी, बी टेम है जको गंगा माता को नाम निकल्यो सुरसरी। जार के भाई अब गंगा माता ने बहीर कर दियो। स्वर्ग लोक से चली सुरसरी, रोष भई अपने तन में, गाजती गरजती आई। शंकर भगवान पृथ्वी पर पड़बा दी कोनी जी, पहली डोकरो है जको जटा के मायने घाल और डोकरो चोटियां झुंडार कर किलपा टांक डोकरो आंख्यां मीच बैठ गो। भागीरथ मन में विचार कियो, दोरा दुकान तो बटू ले यार, ओ डोकरो है जो आंख्यां मीच बैठ गो, शटर खोले ही कोनी। पाछो भगवान पलक खोली कियो, भगत हाल तू वटे ही ऊभो है? कियो भगवान, मैं ये लेर बैठवा को कोनी कियो थाने, पृथ्वी पर भेजो। कियो रे मैं लेर कोनी बैठ्यो, ई गंगा को है जको मैं अभिमान गाळो। आ तो केवे कि मारो तो बेव कोई सहन नहीं कर सके। के देख, ई हालत देख, माली जटा के मायने गेलो कोनी लादियो कियो। अतो तो मायने ट्रैफिक है कियो। हाँ। जण कियो हमें भगवान भेजो। जण शंकर भगवान कियो हाल मामलो पार कोनी पड़े कियो। तेज गति हूँ रथ चाल वालो सूरज भगवान कने विजय रथ। सूरज भगवान हूँ अरदास कर और वो विजय रथ ल्यावो तो ही मामलो पार पड़े। तो केवे एक विजय रथ तो रामचंद्र जी भगवान पूजा करी सूर्य भगवान की, जद बाने विजय रथ मिल्यो और एक रथ है जको भागीरथ ने मिल्यो। जण वो रथ ल्याई और भागीरथ जका शंकर भगवान ने बोले कि भगवान ओ तो जल है, और पाणी तो जणे ढाळ हुवे जणे जाया करे। मने ले जाणो अणे रो, जातो रे अणे। जण कियो ओ कोई साधारण जळ कोनी। आ एक बांस की कामड़ी ऊभी है ने, आ कामड़ी काट ले, रथ पर बैठो ही लीकड़ी काट दे। आ लीकड़ी के लार की लार दौड़ियोड़ी आई, चाहे ढाळ है, चाहे डूंगर है, चाहे भाकर है। अब देखो किण प्रकार देखो भागीरथ है जको रथ सवारी करे रे, कांई गंगा माता ने पृथ्वी लोक पर जावे रे, कांई अमर बात है। ए रथ सवारी ए होया भागीरथी, ए दौड़ रया उजड़ भाटा। रथ सवारी होया भागीरथ, दौड़ रया उजड़ भाटा। शिव मस्तक से निकली गंगा, शिव मस्तक से निकली गंगा, कैलासा में कर लाटा। निर्मल धार बेवे वो रथ पीछे, हिमालय में हर लाटा। निर्मल धार बेवे रथ पीछे, हिमालय में हर लाटा। जमनोतरी गोदावरी जी, आ पहुंची बदरी घाटा। कथा सुणो गंगा माता री वो, पाप निवारण हो जाए। ए जी। बोलो भगत और भगवान की। रथ सवारी होया भागीरथ, दौड़ रया उजड़ भाटा। शिव मस्तक से निकली है गंगा, जण कैलाशा में माच्या खरलाटा। निर्मल धार बेवे रथ पीछे, हिमालय में माच्या हरलाटा। जमनोतरी, गोदावरी, गंगोत्री आ पहुंची बदरी घाटा। केवे बदरी घाटा रे मायने तीनों नदियां को एक संगम हुवे, जिने बोले त्रिवेणी धाम। चलता चलता हरिद्वार को कांकड़ आयो। गंगा माता है जकी भागीरथ ने बोले, रे भागीरथ, ओ हरिद्वार को कांकड़ आयो भाई, थारा बडेरा की साइड में रेगा? के मावड़ देवी, वो मने ही कोनी ठा, क्योंकि पांच पांच पीढ़ियां बीत गई। हाँ, कियो माता, तू अठे विश्राम कर, मैं माली माँ ने पूछ रहा हूँ। जण केवे माँ ने पूछबा गया, जण केवे के भागीरथ जब गंगा ने ल्याबा गया ने, जण भागीरथ की माँ है जकी एक जवां की गेवां की क्यारी करी। जियां आपां आज आपां भी गंगा माता ने ल्याबा जावां तो वो दस्तूर करिया करां, जुआरा उगाया करां। और एक दीपक साज्यो जिने आपां केवां पतवारी, केवे भागीरथ की बेन ही, ई वास्ते आपां बीको पूजन करां। जणे जार कियो, ए माँ, आपणे बडेरा है जका की साइड में खत्म हुया? कियो बेटा, आधा तो बी गांगलिया कुआ के मायने होगा, और आधा है जका ऋषि का शराप हूँ कोलायत रे मायने पूगा कपिल मुनि के आश्रम। इतनी बात पूछबा गया ने, जणे कोई गुवाळ है जको गाय चरावे, बी गाय को नाम हो गंगा। वो गुवाळियो है जको बी गाय ने आवाज लगाई, कियो गंगा, म्हारे कने आ जा, कियो बठे मत जा कियो। गंगा माता है जकी बी गुवाळ के लार हो गई। पलेटो मार के जणे भागीरथ आर कियो, ए माँ, थारे वास्ते चार-चार पांच-पांच पीढ़ियां खप गी, तू तो गुवाळ के लारे हो गई कियो। कियो देख भागीरथ, म्हारो दोष कोनी है। और ओ मने गुवाळियो वाज लगाई रे, मैं तो आवाज के लार वीर होगी। जणे कियो मावड़ली, म्हारो काम तो अधूरो ही रेगो म्हारो तो। के देख भागीरथ, मैं पाछी तो नी बावड़ सकूं, और ओ म्हारो जळ ले जा, और तू जळ को छिड़काव कर दीजे, थारा बडेरां की दी जळ हूं मैं मोक्ष कर देऊं। जणे भागीरथ कने बा जकी कामड़ी ही ने बा बांस आळी। भागीरथ मन में विचार कर्यो रे, अब ईको काई काम, ईको काई काम है, होनो वजन लियां ठंडा कियो। ओ भाई बगा दी, बगा दी जरे बा कामड़ी है बांस आळी बोली, कियो भागीरथ, मैं तने जको श्राप देऊं। भागीरथ बोले, क्यों? क्यों काई, थारे अता दिन जरूरत ही ने, जता दिन तो तू मने राख ली। भाई गरज ही जद तो तू मने राख ली। और अठे ल्याई म्हारी कीं कदर ही कोनी करी, मने एकली ने पटक दी। भाई बठे तो रहती, मैं म्हारा वंश के भेळे रहती, ई वास्ते मैं श्राप दूं। जणे गंगा माता कियो तू श्राप मती दे। कियो क्यों? कियो देख, अठे है जका ई हरिद्वार के मायने, म्हारे मायने है जका फूल तिराण वास्ते कई लोग आए, आपका माता पिता बडेरां का ले और फूल तिराई, एक जळ की झारी भर ले जाई, थारा नाम की एक कामड़ी ले जाई और बी थारे है जको मेहंदी की टीकी लगाई, मोळी बांधी, कुंकू को तिलक करी और थारा नाम की एक भगवान की सत्संग राखी। जणे एके मुंडे कही भाई काई है कि आज आ डांगड़ी की रात है, कियो पहली थारी मैं पूजा कराऊं और फिर बाद के मायने म्हारी पूजा है। जणे आपां है जको 11वां की है जकी पूजा डांगड़ी की हुया करे है। और डांगड़ी की रात को जागणो लागे और 12वां के दिन है जको शीशी पूजन हुवे। शीशी पूजन हुवे, फिर बाद के मायने भोजन प्रसाद हुवे, गंगा प्रसादी हुवे। तो इण प्रकार देखो भगत लोग है जका गंगा माता की महिमा करी और केवे। काई केवे जी? हरिद्वार में ए हर की पेड़िया, ए धाम प्रगट कीना ए मोटा ए माँ, धाम प्रगट कीना मोटा। ए ऋषि मुनि वे संत महात्मा, राम कसन मंथन कीना। जो गंगा में स्नान करे जी, उसने जीवन सफल किया ए माँ, उसने जीवन सफल किया। अंत समा में देवे गंगा जल, उसने सरग छीना। अंत समा में देवे गंगा जल, उसने सरग छीना। चैन सिंह गंगा जी री महिमा, ऋषि मुनि भगत गाई माँ, ऋषि मुनि वे भगत गाई। कथा सुणो गंगा माता की, पाप निवारण हो जाई। ओ कथा सुणो गंगा माता की, पाप निवारण हो जाई। अन्यायी, भाई मारा राजा अन्यायी। हरि भजता हिरणाकुश मरजे, राजा अन्यायी वो राम जी, राजा अन्यायी। जिनके गर्भ से पेलाद जलमिया, हाथां ही मर जाई ओ। ए जिनके ओदर पेलाद जलमिया, हाथां ही मर जाई राम जिने। सिंवरो रे भाई रे कुमत ने छोड़ो मारा भाई। लख 84 जूण भोग करी मिनखा देह पाई। पद्मा ने मोरो परणायो, पांच पंचां रे माई रे राम जी, पांच पंचां माई। ए पद्मा ने मोरो परणायो, पांच पंचां माई वो राम जी, पांच पंचां माई। मोरो जाय जंगल में मरगो, पद्मा कुरलाई। अरे मोरो जाई जंगल में रमगो, पद्मा कुरलाई। आ पार्वता माँ बात चलाई, शिव भोला ताई रे राम जी, शिव भोला ताई। अरे पार्वती माँ बात चलाई, शिव शंकर ताई वो राम जी, शिव भोला ताई। मोरिया का बे मरद बनाया, मरतु लोक माई। ओ मोरिया का बाबो मरद बनाया बड़े, मरतु लोक माई। हे राम ने सिंवरो रे भाई रे कुमत ने त्यागो मारा भाई। ए लेवा ने हरि नाम त्रिवेण ने, हे गंगा माई। शिशपालो जदे बरात सजायो, भरजो भोजाई रे लाल जी ने, भरजो भोजाई। शिशपालो जद जान सजाई ने, भरजो भोजाई वो लाल जी ने, भरजो भोजाई। रुक्मण जी ने कृष्ण लेगा रथ में बैठाई। अरे रुक्मण ने कृष्ण जी लेगा बटे रथ में बैठाई। गंगा ने भागीरथ लायो, कुल तारण ताई रे राम जी। कुल तारण ताई। माल भगत की बीनती जन बोलो भगतोर भगवान की, विष्णु भगवान की जय हो। जद केवे हरिद्वार में हर की पेड़ियां, धाम प्रगट कीना मोटा। ऋषि मुनि वे संत महात्मा, राम कसन मंजन कीना। जो गंगा जी में स्नान करे उसने जीवन सफल कीना। अंत समा में देवे गंगा जल उसनी सरग को छीना। आपणे बूढ़ा बडेरा केवे ने कि भाई यांको हंसो छूटे कोनी है, तो के गंगा जल मुंडा में दे दियो। तो कवि लोग लिखे कि भाई बी टेम कोई प्राणी के जे गंगा जल मुंडा रे मायने पड़ जावे तो गंगा माता है जकी बीकी मोक्ष। जद केवे चैन सिंह गंगा जी री महिमा ऋषि मुनि यूं भगत गाई, कथा सुणो गंगा माता की पाप निवारण हो जाए। देखो जैसी मैंने आवी जैसी आप लोगों ने हुणाई, कोई गलती हो तो आप कोई टाबर समझ क्षमा कर दो। बोलो भगतोर भगवान की।